हेलो दोस्तों, राधे राधे, प्रणाम, जय श्री राम। मैं प्रियंका पांडे आप लोग के बीच बहुत ही प्यारा सा गया जाते समय का सोहर गीत प्रस्तुत कर रही हूँ। आप लोग सुनिए और कमेंट्स में बताएं कि ये गीत आप लोग को कैसा लगा। सोने के खड़मा राजा दशरथ, भीतरी बाहर करई, भीतरी बाहर करे हो। अरे क्यों होतई कुल के नायकवा, गया कई औतई, गया कई औतई हो। सोने के खड़वा राजा दशरथ, भीतर बाहर करई, भीतर बाहर करई हो। अरे क्यों होतई कुल के नायकवा, गया कई औतई, गया कई औतई हो। घर में से निकले श्री रामचंद्र, अड़पी तड़पी बोले हो। बाबा हम हई कुल के नायकवा, गया कई औबई, गया कई औबई हो। बाबा हम हई कुल के नायकवा, गया कई औबई, गया कई औबई हो। मचियाई बैठी कौशल्या रानी, मनहि मन सोचई, मनहि मन सोचई हो। अरे क्यों होती लाली दुलहिनिया, चौक चढ़ी बैठत नयना भरी देखित सौख हमरो पुरवत हो। अरे क्यों होतई लाली दुलहिनिया, चौक चढ़ी बैठत नयना भर देखित सौख हमरो पुरवत हो। घर में से निकली सीता रानी, आंगन बीच ठाणे भई हो। सासु हम हई लाली दुलहिनिया, चौक चढ़ी बैठब नयना भर देखो। सौख यापन पुरवहु हो। सासु हम हई लाली दुलहिनिया, चौकी चढ़ी बैठब नयना भर देखो। सौख यापन पुरवहु हो। सोने के खड़वा राजा दशरथ, भीतर बाहर करई, भीतर बाहर करई हो। अरे क्यों होतई कुल के नायकवा, गया कई औतई, गया कई औतई हो। अरे क्यों होतई कुल के नायकवा, गया कई औतई हो।